राम राम जी, आपका अपना चैनल दिव्या बावता चैनल में आपका स्वागत है। ठीक ठाक हो सारे? उम्मीद करूँ बढ़िया है। तो जी आज बात करांगे जी डॉक्टर भावना और उदेश जो क्लर्क की नौकरी पे लाग रहा था, भाई इनके रिलेशन के बारे में। भाई आपने बेरा कि जो डॉक्टर भावना खुद जली या जला दी, या एक स्टोरी चल रही है। भाई जो डॉक्टर भावना की माँ गायत्री देवी एसपी कै जावे है, डीएसपी कै जावे है और बार बार गुहार करे है, मांगे है अपनी बेटी खातर न्याय मांगे है कि भाई मेरी बेटी ने न्याय दो, मेरी बेटी हत्यारा ने जला दी, भाई इस टाइप की वा मांग करे है। भाई डॉक्टर भावना इसमें खुद जली या जला दी। भाई डॉक्टर भावना 2023 में विदेश तै पढ़ाई पूरी करके इंडिया वापिस आ गई थी। भाई जो यो उदेश है, इनकी रिश्तेदारी में रिश्तेदारी है, तो इनका रिलेशन आज तै 6-7 साल पहले भाई इसकी, मतलब इस तै बोलचाल विचार मिल गए थे। तो डॉक्टर भावना की माँ जो गायत्री देवी है, प्रिंसिपल की नौकरी पे है, उसने भी समझाई बुझाई और डॉक्टर भावना विदेश पढ़ण ने भेज दी। अक भाई तू पढ़ाई पूरी कर, इस बातां में किमे कोन धरया। इस टाइप की बात डॉक्टर भावना का भी अपनी माँ की बात समझ में आई और वो फिलिक्स देश तै पढ़ाई पूरी करके 2.5 साल पहले वापिस आ गया है। भाई जो उदेश नाम का यो लड़का लिलोट गांव तै कोसली के पास तै है, तो भाई यो एक बार बीच में भी, भाई उससे पहले तो यो नौकरी नहीं लाग्या था। डॉक्टर भावना विदेश गई, 2020 की साल में यो नौकरी लाग्या क्लर्क में, डी ग्रुप में। तो इनके घरक्यां ने भी सोची रिश्तेदारी में रिश्तेदारी है और एक दूसरे ने बालक जाणे है। तो डॉक्टर भावना की माँ तै पूछ्या भी के आप अपनी छोरी का रिश्ता म्हारे घरां कर द्योगे? तो डॉक्टर भावना की माँ ने मना कर दिया कि म्हारा, मेरी छोरी तो भाई 50-60 लाख रुपये मैं विदेश लगा के भाई पढ़ाऊँ हूँ, तो थारी छोरी भाई मैं भी क्लर्क कै थोड़ी ब्याहूंगी मेरी छोरी ने, थारे कर ब्याह दूं। इस टाइप की बात डॉक्टर भावना की माँ ने कही, क्योंकि वह खुद प्रिंसिपल है और यो डी ग्रुप में लग गया था। तो इन्हीं की भाई ताऊ चाचा की लड़की जो फिलहाल उदेश की घरआली है, तो भाई रिश्तेदारी में रिश्तेदारी थी, तो उससे इसकी शादी हो गया है 2021 में। 2.5 साल का इनका बेटा है। और फिर या डॉक्टर भावना 2023 में विदेश तै 2.5 साल पहले पढ़ाई पूरी करके आ गया है। और उदेश तै इसका संपर्क भाई जीजा था, भाई जीजा के नाते ना होके पहले की ढाल वो भाई भूल नहीं पाई। पहले जो बालकपन का प्यार था या बचपन की जो बात थी, उन्हें नहीं भूल पाई और एक दूसरे तै ये एक रिलेशन में आ गए। भाई जो ये उदेश क्लर्क की नौकरी करया करता, इसकी ड्यूटी हिसार थी, तो ये उठे क्वार्टर पर रहा करता लिलोट में। भाई इसकी भाई घर कोसली के पास था, तो रोज की रोज दूर का जाना जाना हो जाता था, तो यो उठे अपना क्वार्टर पर रहा करता। भाई पुलिस ने भाई जांच में बेरा पाट्या है, 30 बार या उठे जा रही थी साल में। भाई तो नू लगा लियो कि डॉक्टर भावना पेपर देण जाया करती, उसका पैतृक गांव जगपुर तै है। तो उसकी बेबे, भाई जो दो भाण है ये, तो दिल्ली पढ़ाई करे है यूपीएससी की, उसके पास या रुक्या करती। तो कई बार के होया करे भाई, मैं घरां पढ़ाई नहीं होती, 23 तारीख का पेपर था, वह घर तै 21 तारीख ने चाले है। और वह उसकी जो उदेश की घरआली धोरे फोन करे कि, क्योंकि वो उदेश ने उसका फोन ठाणा एकदम बंद कर दिया था। भाई 2.5 साल तक रिलेशन था, भाई रिलेशन तो शादी तै पहले भी मतलब 5-7 साल तक था, पर बाकी मिले तो 2.5 साल तक या भाई अपने देश में आई थी, तो एक दूसरे तै इनका खूब बढ़िया उठना बैठना बोलचाल थी। तो इस बात ने डॉक्टर भावना एकदम कुकर भूल जा। और जो उदेश था या वो इस बात ने भाई के बेरा इसकी घरआली ने दबाव बनाया कि भाई कुकर इसका समझ में आई, क्योंकि इसका 2.5-3 साल का बेटा भी था और ये खुद शादीशुदा था। भाई कोई भी लुगाई या बर्दाश्त नहीं करेगी भी किसी का भी आदमी का रिलेशन बाहर हो। इसे टाइप का भी मामला उदेश की घरआली ने भी दबाव बनाया कि कै तो मैं और कै डॉक्टर भावना, भाई एक के होना, भाई म्हारे में तै एक ने चुन ले। तो बाकी उस उदेश ने फैसला ले लिया कि मैं भी कत्ती जड़ तै है भाई, दो चार बार समझाई पर यो डॉक्टर भावना नहीं माननी भी, क्योंकि लगा लो 2.5 साल का रिलेशन एकदम तोड़ना चाहवे तो कोन्या टूटे। पर डॉक्टर भावना इतनी अंधी हो गई थी भी वा आपा खो बैठी। वा बार बार समझाणै, इग्नोर बहुत मारी डॉक्टर भावना उदेश नै। उदेश इसका फोन नहीं ठाया करता, तो ये बार बार किसे और का फोन लेके एक आवाज सुणन खातर भाई किसे और का फोन लेके फोन मिला दिया करती, तो क्योंकि भाई मेरे तै बात कर ले। जब वो मान ले कोई और का फोन तै भी बात नहीं होती, उसका खुद का भी नहीं ठाता, तो या उसकी घरआली धोरै भी फोन मिला लिया करती और कहती, मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा, मैं इसने नहीं छोड़ सकती, इस टाइप की बात करया करती। जो उसकी घरआली, उदेश की घरआली निक्की थी, उसने बहुत समझाई भी, तू तो इबे कुंवारी है, तन्नै तो बहुत मिल जाएंगे, इसका तो एक बालक भी है, भी यो शादीशुदा है, इसका तू पीछा छोड़ दे, भाई तू आगे बारे में सोच। पर डॉक्टर भावना बोली, भाई मेरे पे इस बारे में कुछ ना कह, मन्नै मेरे पे इस बारे में कुछ, भाई मेरा समझ में नहीं आ रहा। तो डॉक्टर भावना अपना आप नै नहीं रोक पाई, अपने भाई वो दिमाग तो इतना बिठा लिया था, भाई जिस तरह बालक खिलौने खातर जिद करया करै ना, इस्से तरिया भी डॉक्टर भावना जिद कर ली थी, भाई मैं उदेश मन्नै चाहिए। भाई उदेश नै भाई या ये बात समझ में आई, पर लेट आई, क्योंकि 2.5 साल हो गए थे। भाई शादीशुदा था तो इसतै भाई पहले नू कह दिया, यार मैं शादीशुदा हूँ, क्योंकि लोकेशन में बेरा पाट्या है भाई, या हिसार उसतै मिलण जाया करती। तो पूजा पाठ तो या करण जाया ना करती, कि गंगा जल छिड़क आई भाई, क्वार्टर में भक्ति भक्ति के कोई दो चार गीत गा आई। तो इसमें गलती बराबर की भाई, मान ले खुद अपना हाथां भाई कुहाड़ी उदेश नै भी मारी है भाई, एक शादीशुदा होके अपने घर में। पर भाई, ज्यादा गलती इसमें डॉक्टर भावना की है कि उसने खुद नै या बात समझनी थी भाई शादीशुदा है, तो मैं इस पे बार बार दबाव ना बनाऊं। वो ईब समझ गया था, या भी उसकी बहुत बड़ी बात है। पर या बात डॉक्टर भावना बर्दाश्त नहीं कर पाई। उसने भी खुद वा पेट्रोल लेके आई, या फिर भाई के बेरा, बाकी मन्नै तो जड़ै तै नू लागै भी वा इतनी बावली होगी थी, क्योंकि उसकी चैटिंग सामने आई है। उसकी घरआली नै भी बहुत समझाई, भाई मेरे कानी सोच, के होगा, पर ये डॉक्टर भावना इस बात नै मानना ही ना चाहवै थी। देखो, डॉक्टर भावना की माँ नै भाई कितनी मेहनत तै पाली। इसका पापा एक्सपायर होया जब या कुल में 1.25 साल की थी, एक इसकी छोटी भाण थी। देखो माँ बाप की, भाई विदेश बालक पढ़ण जा लिया था, तो माँ बाप नै सोची भी विदेश तै ही बालक जा लिया है, तो नू लगा लो 3-3 दिन या बाहर रहा करती। तो इस बारे में भाई बालक पर शक, नू सोचे भी खुद अपने पैरां पर खड़ी है, भाई के रुखाली। बाकी माँ की भी इतनी ड्यूटी थी भी या हिसार तै ही जाया करती, तो थोड़ा संभाल करण की अपने बालकां पर जरूरत है, थोड़ा ध्यान देने की जरूरत है। देखो, माँ नै कितना संघर्ष करया, इसका पापा एक्सपायर होया, कुल में 1.25 साल की थी, और जो छोटे वाली थी वा भी भाई पेट में थी, खुद भी उसने पढ़ाई करी, वो प्रिंसिपल है उसकी माँ। और वा भाई देखो उसने के पाया, एक अपनी बेटी खो दी जिस पे इतना खर्चा लगाया, विदेश भेजी, और आज छोटली पे भी के असर पड़या, जो कि यूपीएससी की पढ़ाई भाई दिल्ली रह के कर रही है। बालक नै पढ़ाओ पर थोड़ा ध्यान दो, थोड़ा सही गलत समझाओ। इसने तो डॉक्टर भावना ने तो भाई जीजा का नाता था भाई, इसने इतना बेवकूफ हो गया कि नू भी नहीं देखा यो शादीशुदा है भाई। या नू कहती भी इसने तलाक दे के मेरे तै शादी कर लो। देखो कितना समाज में पढ़े लिखे बालक भी होके बालकां आली हरकत करण लगे। राम राम जी।